रात नै सुणा था आपकै सामणै, प्यारा माणस वो सै जो, ये भी मोहनी है। हाँ, ले लो, ले लो। सेठ ताराचंद में जब अपने लड़के को छुटाने के लिए जाता है सेठ, तो एक मोहनी में गाया कर दिया, तो इनकी टेक ठाणियां, रात में देखी के करामाती हो रही थी। हाँ, टेक ठाणियां कोनी रहा इनकी कोई। ये रे प्यारा माणस वो हो सै, जो बखत पै काम सार दे रे भाई। ये ले 200 नगद रुपये, तू पिछला आँख तार दे भाई। ये रे प्यारा माणस वो सै, जो बखत पै काम सार दे भाई। ये ले 200 नगद रुपये, तू पिछला आँख तार। जगत में प्यारे बहुत घणे सैं, ओ तेरे जैसे एक आध घणे सैं, तेरे जैसे एक आध घणे। ये रे बहुत दिनां में ये दाम बणे सैं, बहुत दिनां में दाम बणे सैं भाई, टोटा जी तै मार दे रे भाई। ये ले 200 नगद रुपये, पिछला आँख तार दे भाई। ये रे प्यारा माणस वो हो सै, जो बखत पै काम सार दे भाई। तेरे हे रे मनै सरणा सै हरि नाम का, तनै आज रे मौका सै यो सुरग धाम का। भाई रे, आज मौका सै यो सुरग धाम का। अरे वो माणस ना किसे काम का, वो माणस ना किसे काम का, जो करके परण हार दे। कहावत बण गई। कहावत बण गई पंडित जी, वो माणस किसे काम का नहीं जो करके परण हार दे। ये ले 200 नगद रुपये, पिछला आँख तार दे। हाँ। ओ, आँख लिख्या होया था, वो अपना यार था, मित्र था, तो जैसा भी माहौल होता, उसी के अनुसार से तर्ज लेते। हाँ। ये खासियत थी। जैसे करुणा रस है तो भैरवी ले ली, भैरवी से बढ़ के कोई करुणा राग है ही नहीं। नहीं। हाँ, वो नहीं। सदा सुहागण राग है ये। हाँ, बिल्कुल। हाँ, तो मतलब ये है कि जो ओरिजिनली को छोड़, ओरिजिनलिटी को ये काबू में कोनी आई, क्यों बहुत बारीक मात्राएं, आप बजा के भी देखेंगे ना, इसकी रंग की बहुत बारीक मात्राएं हैं, तो इसमें बजावां भी गे तो उन पै आंगली कोनी चालै, इस करके विलुप्त हो ना बजाणी। अंगली भी ना चलै, मुंह भी ना चलै। मुंह भी ना चलै। अच्छा, न तो वह कुबात करनी है रे बंदे। और धीरे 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 विलुप्त की कगार पर पहुंच गई है ये चीज। रात नै मैं कहूं था, बोल डाल दिए सैं ओरिजिनल टाइम। ये रे करते रहे बात दोनों, ये जी इतने में दिन चिड़िया, करते रहे बात दोनों, ये जी इतने में दिन चिड़िया, करते रहे बात दोनों। आप मियाँ बीबी बतलाओ वहां पर। ये रे माला बिन कदर नहीं मणिये की, चीर के दो फाड़ करो धणिये की। ये जी चीर के दो फाड़ करो, थी बणिये की जात दोनों। ये रे थी बणिये की जात दोनों। ये रे हापुड़ में एक मित्र पाया, करते रहे बात दोनों। ये जी इतने में दिन लगड़िया, करते रहे बात दोनों। कदे तो सुध लेंगे गिरधारी, मन में तो खुशी हुई बड़ी भारी। हे जी, मन में तो खुशी हुई बड़ी भारी, रे जागी सारी रात दोनों। हे जी, जागे वो सारी रात, रे फिर बेटे का जिक्र चलाया, करते रहे बात। ये एक संगीत रूपक है। आप एक कली को लख्मीचंद जी को बदल दो, पहली को, मतलब तीसरी को पहली में ले आओ, दूसरी को चौथी, तीसरी में ले आओ, उसका रूपक ही बिगड़ जाएगा। हाँ, संगीत रूपक है, बिगड़ जाएगा। तो कई रागनियां, क्योंकि ये कथा ही इसने कही है, संगीत रूपक में कथा कही गई, हम सांग कहण लगे। इनने धीरे धीरे, धीरे धीरे ये जो ओरिजिनलिटी है, वास्तविकता है, वो विलुप्त होती जा रही है। नकलीपना आ गया हमारे सांस्कृतिक रूप में भी। जो असली वास्तविक रूप था ना इसका, जिसमें चाह से चढ़्या करते दिन रंगां तै, हिलोर सी उठ्या करती भीतर। सुनते ना हम भी, हमारे बचपन की बात है पंडित जी, सांग करता सांगी हम रो पड़ते। जैसा, हाँ, भाव आता। हाँ, तो तर्ज भी उसी होंदी, वो काम कोनी। ये तो भाई आयु बैठे रहण ला रे बुढ़ापा में, के करे और के हिसाब किताब सै। सांग, आप जैसे कोई कदरदान आ जाते हैं तो भाई उन्हें सुना भी दिया, हाँ, देवी यो।